हैप्पी दिवाली संगवारी हो। बाम्बू ल पोटारो ना। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली बोल दे। Thank you, thank you. Prayag queen. बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, दिवाली के दिन, लक्ष्मी पूजा के दिन बिहनिया के शुरुआत कुछ ऐसे होथे। घर के अंगना ला लीपत हे माँ एकरा गोबर से संगवारी हो। फिर सबो अंगना ला लीपे के बाद शाम कन एकरा शुभ लाभ लिखे के चालू होइस हे। सबो जगह, पूजा वाले जगह में अउ सबो चौखट में। त एकरा माँ लिखत रहिस हे, फिर मोला कुछ काम याद आइस, त हमन निकल गेन मार्केट। मार्केट भी आज मस्त माहौल रहिस, एकदम ज़्यादा भीड़ रहिस हे बे। अउ आज भी सबो कोई ना एकदम का का सामान खरीदे ला आ रहिस हे संगवारी हो मार्केट में। बहुत ही ज़्यादा वाला भीड़ रहिस। हमन जो दुकान आ रहेन, वहूँ जो इतना ज़्यादा भीड़ रहिस हे बे। फिर मोला याद आइस कि अरे, मैं तो रंगोली ही नहीं खरीदे, त एकरा मैं रंगोली भी खरीदे ला हूँ। तो चलो, आज आप मन ला वीडियो म दिखाऊँ कि हमन दिवाली तिहार कैसे मनाए हन। त आप मन ला दिवाली तिहार के बहुत सारा बधाई। चलो, वीडियो ला शुरुआत करथन। तो बाजार म रंगोली ले के बावजूद ना मैं दू चार ठन रंग ला ले बर भुला गेंव। तो बस ये दू चार ठन रंग ला लेके पहुँच गे मैं घर, अउ ना रंगोली बनाए के चालू कर, काबर के रंगोली बनाए म संगवारी बहुत ही ज़्यादा टाइम लगथे। तो चलो, जल्दी जल्दी रंगोली बना लेथन। रंगोली बनाए म संगवारी बहुत ज़्यादा टाइम लगथे, काबर कि पिछले साल बनाए बर बैठे बहुत टाइम लगे रहिस, तेकर सेती मैं दरी पहिली ले ही बैठ गे रहेंव 2 बजे के ही, अउ 2 घंटा म बनिस संगवारी हो मोर रंगोली हा। तो एकरा माँ भी मोर साथ हेल्प करे ला लागिस हेबे, अउ आखिरी म हमर रंगोली कुछ ऐसे बन के तैयार होइस हेबे। कैसे दिखत हे तेला कमेंट करके जरूर बताहा आप मन हा। साक्षात राम सीता, लेकिन ना रे, बना दे। कनिहा कनिहा पिरा गे बहन, रंगोली के बनात ले मोर। हाय। शाम के बेरा हो चुके रहिस संगवारी, सब कोई अपन दुआरी म मोला रंगोली बनात ही नजर आत रहिस। यहू नोनी ल पूछेंव, "बन गे रंगोली?" तो चलो, मैं केहेंव, "चलो देख के आबो तोर घर के रंगोली।" ना सबके घर के रंगोली चेक करे बर निकलेन, काबर कि रंगोली देखना भी एक अलग ही लेवल के खुशी है। संगवारी हो, एला ए नोनी ह बनाए हेबे, ए एक बहिनी ह। ओकर अउ मस्त एकदम सुंदर से बने हेबे, है ना? घर जात हस? अभी पूजा होने वाला है, तो सबो चांदी के सिक्का ला एकरा माँ निकाल के रख डले। अभी एला दूध डालही एमा, फिर पूजा पाठ करबो संगवारी हो। अब एकरा देखो, मैं सबो पूजा सामग्री लेकर रख ले हूँ, पूजा के तैयारी करबो। सबो तैयारी हो गई संगवारी हो एकरा। तो चलो दिया विया जला लेथन, पहली पहली हमन दिया जला लेथन सब जगह, फिर घर में बैठ के सब कोई एक साथ पूजा करथन संगवारी। अभी बहुत अंधियार हो चुके, काबर कि मैं आ गे छत में संगवारी हो। तो चलो, चारों कोती घर ला जगमग जगमग करे के बाद अभी हाँ, मैं करा तैयार तो हो गए, तो आप मन ला मोर फुल लुक तो नहीं दिखा पाऊँ, लेकिन थोड़े से सिनेमेटिक बनाए के कोशिश करूँ। देखो आप मन भी कैसे दिखत हे, तेला कमेंट करके बताओ। अब दिया जलाए के बाद हमर घर मस्त ऐसे जगमग जगमग मस्त दिखत रहिस, लेकिन लाइट के सेती ना अजीब आत रहिस हे वीडियो ह। लेकिन चलो, आप मन जल्दी से पूजा पाठ कर लेथन संगवारी, तो हम पूजा पाठ करे के बाद मिलथन, ठीक है। तो हमन पूजा पाठ कर डल रहे संगवारी, आरती वारती करेन, ओकर भी वीडियो बना रहे, लेकिन पता नहीं कैमरा ऑन ही नहीं रही शायद। अबे यार, मोर भाई मोर समझे के बहुत लचकुरा है, वीडियो में ज़्यादा आए नहीं, शर्माते, तेकर सेती चुप्पे से ओकर वीडियो बनाए लगथे संगवारी हो। तो संगवारी हो, हो गए हमर मन के पूजा पाठ है। देखो, अभी हमन जाबो हमर दुकान, तो चलो। तो संगवारी, घर के पूजा पाठ करके ना हमन जावत हन दुकान। हमर दुकान में संगवारी हो, हमन इसने करथन हर साल, काबर कि ना घर में बहुत सारा काम रथे, तेकर सेती ना पहली घर में पूजा कर लेथन, पापा दुकान में पूजा कर लेथे, फिर हमन ह ओकर साथ जाके दुकान में अउ करथन घर ले करके। तो अभी दुकान ला भी लेट से बंद करना रथे, पूरा दिया बुझे के बाद, तो ऐसे में बहुत लेट हो जाथे, तेकर सेती अभी हमन आए हन दुकान। तो चलो पहले दुकान में पूजा पाठ कर लेथन, ठीक है। तो संगवारी हो, आप मन हमेशा पूछथो ना कि मोर पापा का काम करथे, तो संगवारी हो, ये हरे हमर दुकान, हमर इलेक्ट्रॉनिक के दुकान हे। संगवारी हो, हमर पापा इलेक्ट्रॉनिक सामान बनाथे, पंखा, cooler, vending machine, submersible pump, दुनियादारी सबो चीज बनाथे। तो देखो, मोर दुकान ला घलो देख लो, मोला घलो देख लो, कइसे दिखत हों। देखो मोर सूट दिवाली के, मोर दिवाली के कपड़ा कइसे दिखत हे, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। तो संगवारी हो, अभी आ गया मैं दुकान। मम्मी, माथा में तेल वेल लगे का ना? संगवारी, मोर माथ में लगे। हैप्पी दिवाली मम्मी। अउ सबो कोई संगवारी मन ला हैप्पी दिवाली कर दे। कइसे दिखत संगवारी हो, कइसे दिखत माँ का, मैं कइसे दिखत हों, कमेंट करके बताओ भाई। एक बात बोलूँ, मोर डैड के आगू ना मोर मुँह नहीं खुले। तो मैं कल चुपचाप बैठे। वैसे तो मैं अपन पापा संग बहुत फ्रैंक हूँ, एकदम मस्ती मजाक चलत रहिथे, कुछ भी बोल देथंव, लेकिन ना, ओला देख के मोर फटथे संगवारी हो, पता नहीं ओकर आगू मोर मुँह नहीं खुले। वीडियो बनाए बर ना बहुत डर लगथे, वो कभू कभू डांटथे, हालांकि वो जानथे कि हमन व्लॉग बनाथन ऐसे कि, लेकिन कभू कभू ना चिल्ला देथे, तो ना ओकर आगू ना बहुत संभल संभल के वीडियो बनाए लगथे, तेकर सेती मोर व्लॉग्स में ज़्यादा नहीं दिखाऊँ। पाँव परत हे, मतलब समझ गए ना, अभी पैसा मिलने वाला है। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो देखो, माँ ला 500 दिस हे, मोर भाई बर घलो 500 के नोट निकल गे। अब देखते हैं मोर बर कतना निकलथे ते। 200? मोरे साथ इसने काबर होथे? माँ उदी घर में हमला तब अउ दे ना। एक ठो बस अउ दे। नहीं, अतने का है अभी। बोला, 100 रुपये अउ दे दे। मिले वाला। अरे, आप मन ला चुड़ैल के दर्शन कराती हूँ। ये दे, आगे डिग्गी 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 करे। ओकर दादी के रथे ना, आगू गथाए रथे। उसने। खुशी रह लाडो। ये तो मोर लाडो घलो मस्त तैयार हो। लाडो दीदी। भैया, हैप्पी दिवाली। कन्ना भैया, फोटो खींचबे, तोर में खींचबे अउ। संगवारी हो, अभी आ गेन दुकान से घर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग वीना सब चलो जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। तो अभी आ गेन घर, प्रसाद बनाई चलत हे, माँ बनात हे प्रसाद, सब कोई घर अभी प्रसाद, सब कोई पाँव परत हन, सब ला विश करत हन, चाची चाचा भैया भाभी सब ला। चलो सब कोई दिखात हूँ ना एक बार सब कोई ला। बस मोर भैया आथे, आप मन ला दिखात हूँ भैया। बच्चा। ये दे। संगवारी हो, सब झन ला दीपावली के गाड़ा गाड़ा बधाई हो। ठीक है। आप मन ह दिवाली कैसे मनाहो, कमेंट करके बताओ। आशा करत हूँ कि आप मन बढ़िया से दीपावली मनाए हो और कोई अपन हाथ गोड़ ला फटाका से नहीं फुटाए हो। चलो टाटा, मैं तो एको ठन सुरसुरी नहीं ले हूँ ए साल तो। हैप्पी दिवाली। एतगा लइका प्रसाद बांटत हे। हैप्पी दिवाली दोस्त। संगवारी, आप मन ला भाभी से मिला दो, ठीक है? हैप्पी दिवाली भाभी। Thank you. ये देखो भाभी, अब्बड़ देर के वो तैयार हो गए भाभी, और मैं दुकान चल रहे हो तो दिखाई से नहीं पा रहे हो, है ना? मैं भी दुकान गई थी। ये दद्दा, कतरा फटाका फोड़त संगवारी हो, मजा आथे घलो। उदे भाभी, ये भाभी फटाका डरा डरा के भागत हे। ये दई, लगातार के ठो फोड़ी। ये दद्दा, रोहन, एक ठो सुरसुरी देना। मतलब दिवाली में सुरसुरी के एक ठन ऐसे ऐसे वाला वीडियो नहीं बनास त का ही बनास, है नहीं? चल। हाँ, हाँ, मैं भी बनाऊंगी। रुक जा, रुक जा, बनाओ होती। मत फेंकना रे। संगवारी हो, मैं एकरा सुरसुरी ल जलात हों, अउ अब्बड़ देर में जरथे सुरसुरी मन ह घलो, का बताबे, लाइटर मन फट ले जरथे। मोटा ला सुरसुरी त वो अब्बड़ टाइम लगाथे सर संगवारी हो। बिना सुरसुरी जलाए दिवाली मनास त का दिवाली मनास, सोच के सुरसुरी जलाहूँ कहिके फोटो खिंचाहूँ कहिके सुरसुरी मांगे त यहू सुरसुरी जलत नहीं रहिसे। मैं केहेंव जल्दी जल, कल सुबह पनवेल निकलना केहेंव, तभो ले नहीं जले। तहन का करे, दूसरा के सुरसुरी में धरे मोला, ओकरे ल जलाए हूँ। देखो संगवारी। सुरसुरी से सुरसुरी जलाबे ना तो जल्दी जलथे ना रोहन। ये। हैप्पी दिवाली संगवारी हो। मजा आ गे हे, मजा आ गे। डिग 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 डिग। चन करके पानी में फेंकबे तब आ जाथे ना चन करके, ओ मोला अच्छा लगथे एकदम। ले, हैप्पी दिवाली। Thank you बोल दे। मोर लाडो, मोर लाडो पुराना का लाडो, हैप्पी दिवाली बोल दे। दिवाली। हैप्पी दिवाली। इधर आ ना, बोलूंगा। फिर से, फिर से, हैप्पी दिवाली। इधर आ, इधर आ। हैप्पी दिवाली। मुझे ये क्लिप चाहिए। हैप्पी, फिर से बोल। हाँ। दिवाली। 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 हाँ, हैप्पी। Thank you बोल के, ठीक है? Thank you. Thank you. एदे रोशनी भी आगे संगवारी हो। अभी हमन जाबो, मंदिर जाबो ना जी। आता तू, वो रुद्राक्ष के दूसरा हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली बोल दे रुद्रू, हैप्पी दिवाली बोल दे। Thank you, thank you. सबो संगवारी मन ला मोर और रुद्राक्ष की तरफ से हैप्पी दिवाली बोलो। एकदम धुआं हो गया है। बेचारा के लइका कुर्ता बड़े जन हो गए संगवारी हो, तहन ना पुराना पहना दिस। प्रसाद धर के ना कम से कम संगवारी। चाची, ये दे। हैप्पी दिवाली। आवाज जाते मला दे जाते। अब बाबू पियाज। ये। मोर कैमरा ऑन हो गया, खत्म हो गया। सीधा। ये। अभी पहले अइसने ना अनारदाना चकरी जलथे ना, तो कूदे में मजा आथे, एक एक चिल्लाए में मजा आथे। लेकिन आजकल के तो ना फटाका इतना कम जलथे कि का बताओं संगवारी हो, कैमरा के ऑन करत ले तो फटाका सिरा जाथे। खैर, आप मन वंदना दीदी से मिलो, एकर आगे चलो, ओहू ल हैप्पी दिवाली बोल लेथे। तो भाई, ये कर ले चलो, हैप्पी दीपावली। फूल फुटारो ना। हैप्पी दिवाली। ए संगवारी हो, वंदना दीदी। डोकरी सेवा करे भैया। हैप्पी दिवाली। कुर्ता लेबे मोर भाई। ठीक है। संगवारी हो, एकरा चाचा चाची मन आहे बे मंदिर, तो संगवारी चलो अभी हमन जलाबो चकरी। ये! दे, दे, दे। एदे संगवारी हो, गैस लाइट जलात रहे, त आदमी मन बीच रास्ता में साथ छोड़ते छोड़ते गैस लाइट घलो छोड़ दे संगवारी। पहली पूरा जलत रहिस, अब तो पूरा भी नहीं जले, आधा पर्पल होय रहिस हे, वो खत्म हो गे कर लाइट ह, का बताबे। ये चकरी संगवारी हो, घूम ना रे, ए साले घूमिस तक नहीं है। ये बस अभी जल्दी। के तब तक कैसे मान जाओ? ये दे, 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 भकरस ले हो गया था। होती, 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 होती। ये दादा, ये दादा, ये दादा, ये दादा, ए रे, ले जला, ए ले। ये बेकार है, लेकिन ये हाँ। गैस लाइट कथे ला, गैस लाइट। चलो, है। बेकार है, लेकिन ये मत चकरी जलाए बर संगवारी सुरसुरी गैस लाइट सिरा गे रिहिस, त हाथे में ही जलात रहेंव दिया म करके, लेकिन वहू नी जलिस संगवारी, सिता गे रिहिस के का, वो जलबे नी करिस, घूमबे नी करिस, एक कनी जलिस, बुता गे, का बताओं। बम फोड़ने वाला त अगरबत्ती जलात हे। जा, जा तू बम को धरा का। चल संगवारी हो, एकदम एकर संग में महू जात हो ना। उदे। अरे मत कर। उदे। उदे। डरवा मत ना गा। बिल्कुल ऐसे ही होइस संगवारी हो, साक्षी अपन बम नहीं फोड़ सकिस, त मोला बोले, मैं ले देख मेहनत करके फोड़े भी हों, त महू ल डरवा दे रिहिस अपन संग में, अपन संग में गिरा दे रिहिस महू ला। तहन हमन गे हन संगवारी हो घर कोती। ए दे विक्की संगवारी खड़खड़िया ला है, तो अभी खड़खड़िया खेलेंगे। संगवारी हो, वैसे तो जुआ खेलना गलत बात, लेकिन हमर घर घर खड़खड़िया खेलात, आज के दिन शगुन के रूप में खेल लेना चाहिए। तो चलो, महू खेल के आ जाथों, ज्यादा नहीं, 2-4 रुपया के। तो चलो खेलथन संगवारी, ऊपर खिलात, ठीक है। और झंडा जी मुड़। झंडा चल ना रे बा। नीचे में रख। अब सब झन वही वाला रास्ता पता। हाँ। वही है, सही। पान डालो, पान भी आई। या ते कर्नाटक से आस का खेले बर सीधा। दो वाला कुछ बोल। 2 रुपया धर क्या है? तो संगवारी हो, सब कोई ला खेलत देख मोर अंदर भी तीव्र अभिलाषा होइस हे। फिर मैं अपन ना आप ला रोक नहीं पाए हूँ और महूँ खेले बर मैदान में उतर गेंव, काबर कि हार जीत तो परिणाम है, कोशिश हमारा काम है, ये सोच के मैदान में उतर गेंव संगवारी। और महूँ पूरा एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, पूरा 4-4 रुपये हार के आए हूँ संगवारी, का बताऊँ। तो ये देखो, हमन खेले हन कुछ, आप मन भी थोड़ा से ओरिजिनल वॉइस के साथ मजा लो। संगवारी हो, अपन गल्ला के पैसा निकाल के लगाथे, देखथन अब जीतथन कि हारथन, अतका झन। ओ ये चिड़ी आए, तीन ठन, तीन चिड़ी हुकुम। हुकुम तीन चिड़ी। हमला 3 रुपया मिली। मोला 3 रुपया मिली संगवारी। 10 रुपया तोला मिली। 10 रुपया मिली, 5 काट के 10 रुपया। नहीं, 3। तो संगवारी, हारे के साथ साथ मैं जीते भी हूँ, मतलब जितना मुद्दल धर के गे रहे ना, उतने धर के वापस भी आ गया। और देखत देखत ये खेल इतना भीड़ हो गया ना एकरा कि मजाक मजाक के खेल सीरियसली बन गए। फिर मोला मजा नहीं आइसे, काबर कि ना मोला येला खेल के समझ आए कि पैसा एक नशा है और मैं नशा से दूर रहता हूँ। तो फिर मैं ना ये गेम ला छोड़ के वापस आ गया संगवारी हो। तो आज की वीडियो से बस यही शिक्षा मिलती है कि अच्छे से रहो, खाओ पियो, मौज करो, ये सब के चक्कर में मत पड़ो। दिवाली तिहार कैसे मनाथव, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। फिर मिलबो आप मन ला नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।